अच्छा बड़ा शायरी निकाल रहले, हमरा से बढ़िया मिल गले कोई का। धरती खोजू पटाल खोजू और खोजू आसमां में, धरती खोजू पटाल खोजू और खोजू आसमां में, पर तोरे जैसा कोई न छोटकी तू बसा हमार आत्मा में। कौन कहता है कि चनारमा में दाग है, जमानी तो छोड़िए बुढ़ारी में भी आग है। बस इतना ही प्यार जिंदगी भर करते रहिए भैंसुर जी, जितना प्यार हमनी दोनों में आज है। एक बार जरा हमरो सुन ला। चांदी के चम्मच कमल के फूल, और जहना छोटकी तू जैबा हमरा भूल, तहने हम जी वो फांसी पर झूल। ए हो बिनेश्वर भैया, पुलिस आवे था, तू भाग जल्दी। आय हो बापा, भाग यहाँ रे धनेसरा, पुलिस आवे था तू रे। बिनेश्वर भैया एने कहाँ भागल जैतथिन जी? ले लीला लाग गेले आउ का लगा सालवा ससुआ के मरल का तो खानिए पुलिस लेके आ गेलथिन, यही से भागल जेथे आउ का। देखिए मैडम, धनेश्वर महतो यही है, पकड़िए इसको। अरे भाग रहा है, पकड़ो पकड़ो पकड़ो। ए, रुक जाओ नहीं तो गोली मार देंगे, रुको। छोड़ दीजिए सर, हम कोई गलती नहीं किए हैं सर। गलती नहीं किया है तो तू भाग रहा है काहे ला? चुपचाप चलो। चल रहे हैं सर, चल रहे हैं सर, नहीं मारिए सर, बहुत चोट लगा है। तोरे चोट लगता है, दूसरा को मारता तक नहीं चोट न लगता है। चलो। हम कौन गलती किए हैं मैडम? बोलेगी ज्यादा ना तब मारेंगे मुँह में पड़ाक डकन। पूरा महाभारत के जड़ तू ही है। चलो बैठो गाड़ी में। मैडम बिनेश्वर घर में नहीं है, लगता भाग गया। भाग गया साला, कितना दिन भागेगा, पकड़ा गया जी। चलो दोनों के गाड़ी में बैठाओ, ले चलो। ले लीला लाग गेले, मेन चोरवा तो धरेबे नहीं कैले, कैसे भाग गेले? बिनेश्वर भैया के हम भगा दिलिए हो न तो उहु धराइए जीता है। काहे ला भगावे गेल हाल जी, धराय दिल हा काहे ना, जैसन लछनिया है वैसन होबे करते। अच्छा मेन लड़ाई के जरा भैया धरा गेले है, टेंशन का ले ले, सुन ही ना दुर्गनिया कुछ कल कैसे, पूरा महाभारत के जड़ तू ही है। चल गेल थी पुलिसवा हो चनेसर भैया। अरे हाँ चल गेल सुन पुलिस बनावे ना, अब काहे नु काही। तू तो भाग गेनी बिनेश्वर भैया, और भाईवा भभुया पकड़ा गेल थू हो, खानी के लेके चल गेल। आई हो बापा, जो लीलवा लाग गेल ओखन के पकड़ के ले ले चल गेल थी हो। साला हम पूछते भगालिए हो चनेसर भैया की भागिया रे धनेसरा पुलिस आवे था तू, भागिया रे धनेसरा पुलिस आ गेल तू। और साला का एकदम सूतल है, कानों में ठेठी संभाल है, भागना नहीं चाहिए रा। धनेश्वर भैया भी भागल जाए था लो हो, लेकिन दौड़ के ओकरा पुलिसवन पकड़ लेल थू। बड़का पापा हम मम्मी पापा के पुलिसवा पकड़ के लेके चल गेला। पुलिसवा पकड़ के ले ले चल गेली तो छोड़ते नहीं बेटा, तू घर ही रही, हम आवे मम्मी पापा के छोड़े ले, ठीक है? जाहिन ता जाकर के छोड़ाही ने ना जबे तो फिर खाने की जेल धकेल देता है। चले ने जरा तुहानियों साथे हो, हम कैसे जी वो थानवा पर हमर तो नाम दिल हो, हम जी वो तो हमरो पकड़ लेता हो, तुहानिये जाके पूछताछ कर यहीं का कहा है कि नहीं कहा है से। कहतो कुछ मोटा माल लेते का छोड़ते ना, कहता बड़का मर्डर केसवा है कि जेल ढकेल देता है। चल चल ने बाबू साथे जरा पूछ करके बताइए छोड़े ला कहा है कि ना कहा है, कितना पैसा लेता है। हमहू चलाइयो साथे, लेकिन हम थानवा पर नहीं जीवो, हम साइडे से रहबो। कुछ जाना ही छोटकी लीला लाग गेला। नहीं दीदी, कोची होले दीदी? गोरकी के पुलिस पकड़ के लेके चल गेलथिन है, दोनों मौगी भतरा के। अच्छा गोतिनिया केस कर दिलके ना दीदी? हाँ हे, तब ना पकड़ के ले गए सबके। ठीक होले गोरकी के आप समझ में आता, बड़ी भैंसुर के कमाई पर चांदी काटा हला। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम, का बात है जी? कह रहे हैं सर कि इन लोग के काहे ला पकड़ लिए, इन लोग को कोई दोष है? जिसको दोष है उसको तो पकड़वे नहीं किए। तू ही जानता है कि इन लोग के दोस्त नहीं है। चमचा बनने आया है, गया कि ना यहाँ से? चमचा बनने के बात ना है मैडम, दोनों भाई अलग अलग रहता है। ये अपना कमाता खाता है, वो अपना कमाता खाता है। एरा ओरा से का मतलब है? मतलब नहीं है तो ऐसी हम पकड़ लिए। हमरा तू कानून सिखावेगा? जाओ यहाँ से, नहीं तो फिर दोनों के अंदर करवा देंगे। सुन लो जरा। आगे दीदी देखी बहनोइया यहाँ बैठ के चाय पिए था। चाय पिए नहीं बंसौला कर न थन वहाँ फोनवा रे आके पकड़ लेता है। एक काम कर, हमनी के देखतो तो भाग जीतो, ये नहीं हो तो पहले हमनी। कोची करी सरपंच साहब, थानवा पर फोनवा कर दिया है, आके पकड़ लेता है। कर ना तो देखा ही कुछ ही पकड़े तो सब पोलवा खुलतो। आए सर, देखने के कोई उपाय नहीं होगा? कुछ ले दे करके मैनेज कर दीजिए ना। देखा भाई, हमनी मोटा मोटी बोझ ढोबा हियो, हमनी इतना कानून के हाल ना जाना हियो। हमरा का तो कि फलना के पकड़ लेना है तो पकड़ लेना, का तो कि फलना के छोड़ दो तो छोड़ देना। देखा वहाँ मैडम बैठल हथुन, जाके बात करा कौची करता थुन कि ना करता थुन से। सर्दी हो गई जी, कल नदिया में नहा लेली से। हाँ महाराज, नेटवा फेंकला से हमरा पर पड़ गया। तोरी भला के फेंका लिए हमें ने, तोहरा पर कैसे पड़ गए जी? अच्छा धुरिया लेला ने। ए सुनो, तू ही बिनेसर महतो है? हाँ हम ही बिनेसर महतो हैं। का बात है मैडम? का बात है से चलो थाना पर बताते हैं। आओ बैठो गाड़ी पर। पकड़ाई रे कि भाग लाई रे? नाय बाजी पकड़ के लेके चल गए थाना पर की चला ने, अब हमें फैसला होता है। सब तोर चक्कर में खाली होले थुतुर मुही। तोरा एक बार माना के लिए कि ओरा से बोला चली खत्म कर, कोई मतलब नहीं है। अपन ढारा अपन पिए, लेकिन हमारे बच्चे के समझे हैं। कोई फुटा आयल थी पंचायतिया करे तो हम ही कूद कूद के मारे जालिए से ना कहीं। सब तो तोरहानी आज्ञा लगाइल ही न मरता ही हाल नहीं हल होता हाल। चुप रहे ने बहन के ने रोटवा में हुर दो की मर्जी में घड़ी देखे तक नहीं आ रहा है। जोर तेरी बहन के लीलवा लाग गेले रे, देखिए अब की बिनेसरो के पकड़ लेलकै। हाँ हो सही में एकरा कैसे पकड़ लेलके हो? तोरा कैसे पकड़ लेलको भैया? अरे हाँ भैंस मारा चनेसर तीनों तो साथे ही ली घरे से हो। खानी के काली की जाही थाना पर पूछी बड़ा बाबू से छोड़ते कि नहीं छोड़ते, कितना पैसा लेते से। और हम चल गए मनोज के दुकानिया पर बैठ करके चाय पिए था लिया। इतने में बहन की कैसे हुआ पुलिस पहुँच गलो, हमरा समझे में ना पकड़ लेलको आऊ का। तू विश्वास कर नहीं सब पर भैया, आजकल तोर कोई हित नहीं, तू सब दुश्मने है। तू देखा खन्नी जाके हुरदल को आओगा कि वहाँ बैठल है, जाकर के पकड़ लीजिए। जे चुप रह, एकरा बहन के करे वाला के करे दे का होई तो एकरा से हमरा का फांसी हो जीता है। हम उपाय लगावे इन्हें लाओ दे खैनी खिल खिलाओ तो। कौची बोला खैनी खाना है? खैनी है भी तो फेंक दीजिए, यहाँ हौलात में खैनी नहीं खाना है, यहाँ ससुराल नहीं आया है। सुनिए ना सर, हम भी बिजली विभाग में नौकरी करते हैं, हम भी सरकारी आदमी हैं सर। चुप रहो, औकात है सरकारी आदमी है। तू सरकारी आदमी है इसका मतलब का मर्डर करेगा तो तुमको सजा ना होगा? सजा होगा सर, हमको पता है, लेकिन मर्डर करेंगे तब नहीं, हम मर्डर तो नहीं किए हैं। ये मुर्गा मुर्गी के लड़ाई है सर, छोड़िए हटाइए ना, कुछ ले दे करके मैनेज कर दीजिए। आपको पत्नी के तरफ से आवेदन दिया गया है, वही मैनेज कर सकता है, अब हमनी कैसे मैनेज कर दें? सुनिए ना सर, 40,000 रुपया हम आपको देते हैं सर, पत्नी को बुला करके कैसू करके कैसो मैनेज करवा दीजिए सर। कहीं जेल हम चल जाएंगे तो बड़ा दिक्कत हो जाएगा, फिर नौकरियों से हमको हाथ धोना पड़ जाएगा सर। कह रहे हैं पैसा लेकर के आया है? हाँ सर, पैसा हम रख ले हैं पास में कि आपको हम तुरंत दे रहे हैं। अच्छा ठीक है, कोशिश करते हैं, फोन करके बुलाते हैं वो खनी के। बोला कोची सर, देखा खनियो आइए गेल तू। अच्छा हम आदमी भेजते हैं, आप अपना काम कर दीजिए, हम खानी से बात करते हैं, ठीक है? काहे जी कुटुम सब परिवार के ढकेलिए देवा? हा। Oh, no! धकेलिए नहीं जी, घड़ी सब चले ला पैरवी करे, जहिना लड़ाइया होवले मारा हले, जहिना कोई कुछ ना बोला हला। ना कैसे बोला लिया जी, पूछा तो पहनी से ना डटा लिया हाँ कि गलत करे था बिनेश्वर भैया। तू तो लास्ट में डटला जी, जब बाजिया के हमरा घरों से निकाले लगले था, पहले से डटता हल इतना लड़ाई फौजदारी होता हल से न का। अरे तो हमने समझाई भर ने समझेबो जी, अब तो के चलते हमने लड़ाई ना नहीं करबो। हाँ तो तोहनी चुपचाप रहा, जेकर चूते से अपन छाड़ते तो तोहनी हियाँ कैला झल बजावे। चल दीदी। मैडम बात हो गया है, दोनों तरफ से डांट दवार के केस खत्म करिए, काहे लागे बढ़ाइएगा, मुर्गा मुर्गी की लड़ाई है। अगला पार्टी आ गया है, नहीं आया है तो फोन करके बुलाइए। नहीं आ गए हैं मैडम, चलिए ने। आ गए आप लोग जी, बैठिए। कौची करना है, कंप्रोमाइज करना है पंचायती करके कि सबके जेल भेज दे? ना ना मैडम, हम पंचायती नहीं मान में, हम बाप आई गेल थी पंचायती करे तो मार के घून लगा दिल थी, एक खानी के जेल भेज दे, हम पंचायती नहीं मानवो। अच्छा स्थिर रहिए, बैठिए चुपचाप। अजीत छीट जी देखिए उनको पेशाब लगल है, जरा उनको पेशाब करवा करके आइए तो, देखिएगा कहीं भागे ना। भाग जीते साला तो मार देवे सीधे गोलिए, ढेर दिन से गोली ना छोड़लिए से मियाज आग बकायत है। चलिए जी। देखिए कंप्रोमाइज करके चलिए, पति पत्नी का लड़ाई है, जिंदगी भर उसी घर में रहना है, उसी का कमाई खाना है। आज अगर उसको जेल ढकेल देते हैं तो फिर जिंदगी भर के लिए रिश्ता में खटास आ जाएगा, फिर और लड़ाई झगड़ा होगा। मनुआओ लड़ाई झगड़ा होते त कैसे सुधरता थिन बेटा, तो हनिए बतावा ने जरा। हमार बेटी के एक पैसा लगेबे न करथिन, रोज मार पीट करा हथिन, जे कमा धामा हथिन से हमार बेटी के एक पैसा देबे न करथिन, सब अपन बाबू के दे हथिन। बतावा मेहरारू रहते भर में, बेटी रहते भर में अपन बाबू के ई पैसा काहे दे हथिन। अच्छा आने दीजिए ना, उसको पूछते हैं, पढ़ल लिखल नौकरी वाला आदमी होकर कैसे काहे करता है। बिनेश्वर भैया के पुलिसवा के डर से पेशाब लग गए हो, देखी ने एकदम मुन्ने के लिए पेशाब करावे। लीजिए सर, रखिए इसको। धात तेरी के हमरा काहे दे रहा है पैसा कौड़ी जी, हमरा लो पैसा कौड़ी, हमरो का धराइबा जी। अरे तू रखा ने, हमरा बड़ा बाबू से बातचीत हो गए, कहलथिन कि उनके दे दिया है। अच्छा बात हो गए है, कोई बात ना है, चला। जखनी हमरा पेशाब करावे ला कहलथिन ने, जखनी हम समझ गेलिए कोड वर्ड। देखिए सर, लड़ाई के मेन जड़ एकर मेहरारू है, ये अपन मेहरारू के संभाल ले कहियो लड़ाई झगड़ा नहीं होगा, लेकिन समझावे नहीं करता है। जैसे कौची हम अपन मेहरारुआ के समझाइए से न हमरा बतावा, जैसे हमरे मेहरारुआ कहे पर रोज ढड़ावा हो, मारा हो, पीटा हो, हमनी नहीं बोलैये। तू ही बोलते घुंघरू बाजते इतना होते हाल, तोरा तो फायदा घुसुर घुसुर माल मिलल जा रहा, बिल्डिंग डालले जा रहा है, कहाँ तू कमीनिया करे जा रहा है से बिल्डिंग वो डालले जा रहा है कि ऐसा मिस्त्रिया कमीनिया घिंचले जा रहा है तोर मेहरारू। देख ले भाऊजी, तोरा इज्जत करे तो जरा फालतू वाला बात नहीं बोला, हमरो इज्जत है। तोरा इतना इज्जत के ख्याल है तो मगुड़वा तो मौगी के भेज देती भैंसरा भिरी, कौन ना जाना गाँव घर टोला टाटी सब तो गम का के धर देना भड़ूसवा, और कहीं इज्जत है। देखिए गाली गलौज मत करिए, थाना पर हैं, आराम से बोलिए ना जी, हम आपको बात सुनने के लिए तैयार हैं। आ गए जी, चलिए आप ऐसे बैठिए, आइए। जरा खैनिया हमरो खिले हैं रे धनेसरा। बोलिए मैडम, कुछ ही कह रहे थे? सुनिए विनय सर जी, आप पढ़ल लिखल नौकरी वाला आदमी हो करके ऐसा गलती काहे करते हैं? आप पर आरोप लग रहा है कि पत्नी के मारते पीटते हैं, पैसा कौड़ी नहीं देते हैं, आप ऐसे काहे करते हैं, इससे पहले बताइए। देखिए मैडम, हम पत्नी के शौक से मारपीट ना करिए, हमरा पता है शास्त्र में लिखल गेले है कि पत्नी लक्ष्मी के रूप होवा है, लक्ष्मी के मारपीट ना करे के चाहिए, लेकिन जब अति से अंत हो जाए मैडम तो मजबूरन हाथ उठावे पड़ा है। शास्त्र पढ़ा रहा है कोड़िया, तू बाबू ये चढ़ल चल में तो तोरा नहीं कोई बोलता से न बताइए हमरा। फिर आप गलत बात बोल रहे हैं, आप चुप रहिए, हम लोग पूछ रहे हैं ना, कुछ नहीं बोलना है आपको, समझे? Oh, no. बैठने दीदी, पूछे दे नहीं, वो सब आपने बताते। अच्छा आप ये बताइए, पत्नी आप पर आरोप लगा रही है कि आप बाबू से फंसे हुए हैं और जो भी रुपया आप कमाते हैं नौकरी में से सारा पैसा बाबू को ही देते हैं और पत्नी के एक रुपया भी नहीं देते हैं। Oh, no. यही के चलते तो रोज लड़ाई हुआ है मैडम, मेरा मायनिया हेला है कि बाबू के साथ ही बातचीत करा है, लेकिन ऐसा कोई बात ना है मैडम, हम बाप क्रिया, माई क्रिया, बाल बच्चा क्रिया, भगवान क्रिया खा रहे हैं मैडम कि बाबू के साथ हमरा ऐसा कोई नाजायज संबंध ना है। बतावा तो पहले बाबू के साथ हम ऐसा कर्म करबे मैडम तो हमरा नरकों में जगह मिलता है, तू ही बतावा तो जरा। और फूटा पूरा गांव घर टोला टटी गाम का करके धार देनी घड़ी बाप क्रिया माई क्रिया भगवान क्रिया बाल बच्चे क्रिया खाई से शर्म लगा हो। दूगो गांव का आदमी आला थी सर पूछा तो कि सही बात है कि गलत बात है से एखानिया बतेता थून। हाँ ये सब जो बोल रही है से सही बात है जी, आप लोग गाँव घर के आदमी हैं, बताइए। देखा सर अब गलत बात है कि सही बात है ऐसे तो उतना नहीं बता सकलिए हम इस सब के अंदर की बात, लेकिन एकरा में 16 गलत है धनेसर के। महाराज तेने तू ही आया और जलते आग में घी डाले ले, जैसे हमर कोची गलती है सोलवाना जी, हम कोची कही कि मेहरारू के मार मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा नहीं कर से कही भैया के। सुन ले धनेसर हम बोलबो तो लगतो तोरा भाग सुन, हम बात बोलो खारा गोली को काहे छारा, जब बिनेसर अपन मेहरारू के मार के भगाइए दे है तब तो हनेरा पठंगा काहे देही, तोर मेहरारू रा खाना बना के काहे दे हाव, कपड़ा तो काहे कराओ से तू पहले हमरा बताओ। देख ले चनेसर भाई तू फालतू बात मत बोल, तोरा मोल लड़ाई लेवे के मनो का हमरा से हो, तू हमरा ही देखे अब के कर मेहरारू हमरा खाना बना करके दे है, कर मेहरारू हमर कपड़ा लता फिचाए से ने तू पहले हमरा बताओ। तोरा हम कहलियो ने भैया कि तू इस सब के हित बना करके नहीं, तोर हित ने तो दुश्मन है तो दुश्मन, हुर के पकड़वा भी दल तू घड़ी देखो कैसे कैसे चूड़ा गोहिए दे रल तू है। देखिए सर ये दोनों भाई पूरा मन बढ़ू है। उस दिन भी हम लोग इनको घर पर पंचायती करे गए थे तो कहा सुनी करके भीड़ गया मारपीट किया। आज भी बेचारा सही बोल रहा है तो इसको दबा रहा है। दबावे के कौन बात है सरपंच साहब, ऐसा तू बात बोल रहा है, गलत बात बोले के बाद हमरा ऐसी खून खोले लगा, हम गलत बात सुनल ना चाहिए, जो सच्चाई है से पहले बोलिए। त गलत बतिया कि सही बतिया से तोहर गंगवा वाला न बोले था तू जी कि हमारे अंदर से कोई बोले था तू से न पहले हमरा बतावा। हमार गाँव वाला तो दोगला थी, तू मुँहमा साफ थी, सोचा थी कैसू करके बिनेसर के फंसा दी के नौकरिया चौपट हो जाए। ए बिनेसर भैया फालतू वाला बात नहीं बोल, समझ ना, जब हमनी दोगला ये तुम हुआ ये तो हमनी को बोला करके तू काहे लेना से पहले तुमरा बताओ। तुहानी को बोला करके ले लियो विश्वास पर बाबू, ऐसा हम जानती हो कि हमरा साथे तुहानी दोगलाई कर्मी ना तो बोला करके ना लेती हो। सुन ना तुहानी आवा करके उल्टा हुर देनी थाना के बिनेसर बैठ करके उमा दुकनिया पर चाय पी रहा जा करके पकड़ लीजिए, साला चोटा कहे का। सुन लेनी ना हो चनेसर भैया, बोला करके भी ले को हमानी क्या उल्टा हमानी पे पर गला, हमनी तोरा पकड़वा दिली जो सामने बैठल तू ने पूछी ने कि काली कि बिनेसर वहाँ बैठल जाके पकड़ लीजिए। हाँ सर हम लोग बोले कि बिनेसर वहाँ बैठल जाके पकड़ लीजिए। चुप रहिए, अब आप लोग अपने में लड़ाई मत करिए, समझे? बिनेसर जी आपको 100% गलती है, समझ गए? ठीक है मैडम, गलती है तो गलती का सुधार होगा, आओ आज के बाद गलती नहीं करेंगे, आओ कुछ। अभी कहे था मैडम की गलती के सुधार करवे, फिर घरे जीती ही लछनिया करता है, हुला खुला के बाबूया के देखता है, दुआरिया बजा करके बैठता है। देखिए बिनेसर जी आज के बाद आपको उससे संबंध नहीं रखना है, ना उससे बात करना है, ना उसके दरवाजे पे जाना है, और जो भी आपको नौकरी का पैसा मिलता है उसमें से आधा पैसा पत्नी के हाथ में देना है, आधा पैसा आप रख सकते हैं, समझ गए? और नहीं तो अबरी जहाँ कंप्लेन हुआ तो आपको सजा से कोई नहीं रोक सकता है। ठीक है सर, ऐसा गलती नहीं होगा, आज के बाद पत्नी का आधा वेतन का पैसा हाथ में देंगे। ऐसे कैसे छोड़ दीजिएगा सर, हम लोग केस किए सब को जल्द धकेलने के लिए, ये सब सुधरे वाला है सर, अभी नहीं ऐसे बोल रहा है, फिर घर जाकर के ऐसा ही करेगा। ऐसे कैसे करवे, हमरा बाल बच्चा मेहरारू से मतलब ना है। इतना ही बाल बच्चा से मतलब रहता तो मेहरारू के मारपीट के भगा देता है जी। अरे छोड़िए हटाइए ना, आज के बाद भी अगर दोबारा ऐसा गलती करेगा तो फिर कंप्लेन हमको करिएगा, अबरी पकड़ के इसको सीधे भीतर ढकेल देंगे, कुल गर्मी झर जाएगा। ठीक है, आज के बाद ऐसा शिकायत नहीं थे मैडम, हम बाल बच्चा मेहरारू की इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान पैसा कौड़ी ना देवे तब ने कहते ही। ठीक है जाइए घरे जाइए, आज के बाद ऐसा शिकायत नहीं आना चाहिए, सब मिलजुल के रहिए, ठीक है? खानी के पुलिस पकड़ के ले गेले से लगा चलल थीन जी, कैसे छोड़ दिल के जी? छोड़ दिल के, पैसा वाला के जेल होवा है, पैसा भर दिल के छोड़ दिल के। छोड़ देते जीते खाने के लक्षण छूटे वाला है, रखता हल 2-4 महीना। देखा आवे था थी गोरकी के मर्दानमा। जाना भौजी हमर मेहरारू हमरा रहते अच्छा दूसर मर्दाना के साथ सुतता है, तेकरी बहन के चाहे ओकरा घाटी दे देवे न त हमी जहर खा के मर जीवे, लेकिन समाज में मुंह ना देखेबे। एकदम तोरा दिमाग ना बा जो ऐसे कहे लगी बोला है, बेचारा सुन लेलका ओकरा दुख ना लगले होत। दुख लगे चाहे सुख लगे, एकरी बहन के अजीब बात ऐसे कहाये न जीता है। कल ही के चलते चनेसर भैया से थाने पर लड़ाई हो गई। जाना भौजी, हमर मेहरारू हमरा रहते छै दोसर मर्दाना के साथ सुततै, एकरी बहिन के चाहे ओकरा घाटी दे देबै न हम जहर खा के मर जेबै, लेकिन समाज में मुंह ना देखे। कल गेनियल थानवा पर चनेसर भैया तो कौची होला लगा छोड़ दिलकै। कल एकरा बहन के थाना पर हमनी के बुला करके ले गलो, उल्टा हमनी पर पड़ गलो कि तो हनिया हमरा धरा देना सही का भला करे के जमाना ना है रे। देखा आ गेलो धनेसर भैया, चुप रहा, कहतो कि लगा हमरे बात चलावे थी। साला मर्दाना के घर में रहते भर में मेहरारू दूसर के बेड गरम करते रे, मरद है रे, मौगा है मौगा। हम मर देते न ऐसे बोल देनी सुना करके कितना दुख लग गेलो। दुख लगते तो का कर लेते, और हम डराए थी का आज ही बतिया कहाई जीता है। साला मर्दाना के घर में रहते भर में मेहरारू दूसर के बेड गरम करते रे, मरद है रे, मौगा है मौगा। जा ये छोटकिया संझिया के ले लावे खनी माई बेटी के। जा ले आभा ना, मारपीट कहेला करल करा, मारपीट कराता ना ऐसे करा तू। मारपीट करे लगा ऐसा ही, जब अति से अंत कर दे छोटकी तबे ना मारपीट करे लगा, ये तू देखबे करबे करा। नहीं तो ओकरा साख होवा है तो तू हमरा से बातें ना करल करा, जे बात रहा है से फोन ना है, फोनवा से ना कह सकला है। अच्छा ठीक है, तब तो एकरा बहन के ओरा से सथर के न रहे पड़ता है, ज्यादा तो दिक्कत है कि फट से जाकर के केस कर दे है, और कहीं केस हो गया हमरा जेल उल में चल गई तो साला हमर नौकरियों चौपट हो जीते, यही से ज्यादा डर लगा है। नहीं तो ओकरा साख होवा है तो तू हमरा से बातें ना करल करा, जे बात रहा है से फोन ना है, फोनवा से ना कह सकला है। कहने के नहीं रे सुरुतिया के मम्मी इधर आओ। कौची कहा जी बोला। कौची कहा ये तू कौची करे के नहीं लोकरा से पहले हमरा बताओ। गेलियल थारी लोटा लावे और कोची करे गेलिए हल, जई थती मालकिनिया के लावे आईते ते कहते कि तोर बर्तनवा हमरा घर कैसे चलल, फिर लड़ता। तोहर जैसन लक्षण हो न कि अब हम प्राण त्याग दो, तोरे चलते गांव घर टोला टाटी ताना मारा तू, रास्ता चलना मुश्किल हो गलो है। पर फुटा तो मार जाए कहे ना, कौन तोरा पर ताना मारा, हमरा पर कोई ना मारे, जरा हमरा पर मारे तो मुँह में आज्ञा लगा दे है, जे मारा है तानवा से कर मैया बहनी बड़ी चिकन है। कहाँ जाए था कर भैया? जाए थी बेटिया नतिनिया के कुछ कपड़ा लता ले लावा ही हो, आज आवे ला कह के है संझा के बाबू साहेब तब विदा कर देबै ने। नहीं नहीं विदा कर दे कि अबरी जहाँ आयतो ना तो कह दिए कि अबरी जहाँ मारपीट करवा ना तो फिर केस कर देबो। देखी कहल के है तो कि आज के बाद ऐसा गलती नहीं करबो, लेकिन सुधराई तब ने। कहा मिस्त्री जी बड़ी पेन ओढ़ के जाए था? आप तो आनी समाज जाए कि हम इतना पेन ओढ़ करके कहाँ जाए थी? ससुराल जाए थी ना हो, मार के भगावा या फिर लावे जाए थी। का कर ही बाबू, एगो कहावत है न कि मेहरारू के गोसा दारू के निशा क्षण भर में उतरा है और चढ़ा है, तो नहीं कि मेहरारुआ ना हो से जब तो तब पता चलतो कि मेहरारू के तांडव का हुआ है। इसीलिए तो हम शादियां नहीं करे थी बिनेसर भैया, कहीं तोरे नियन निकाल गए तेकरी बाई के हमरा जेले खटा देते। हाँ, शादी एक ऐसा चीज है ना बाबू कि जे नहीं करा है से भी पछता है, जे कर ले है से भी पछता है, जैसे हम पछता रहिए। ठीक हो चल हमरा लेट होवे तो। कौची कहल मिस्त्रिया रे, कहाँ जा रहा है? जाए थे ससुराल हो मेहरारुआ के लावे। एक बात सुनने में आ रहा रे, तुलसी महतो 8 कट्ठा के 10 कट्ठा खेतवा आपके ना लिखेल के है, से सब भैया के नाम से लिखवा दिल के है। तोरी बहन के रे ऐसा बात है हो, तो दशरथ मांझी के फेल कैले है। दशरथ मांझी तो अपन पत्नी के प्यार में पहाड़ तोड़ दिल कहा, अभी लगा भाभू के प्यार में पूरा जमीन में लिख देते। कहा है कौची, भाभू के प्यार में पूरा पागल होला है, देखे आए एक दिन गोरकी अपन काम निकाल के तेल लगा के धकेल देते। का भैया खाली घुरल चला है, बोझवा सब बहांदल हो ढोभा ना। अब बोझबे ढोके का करबे छोटकी, हमरा का खाए ले है। आई बापा ऐसे बोला हथिन दीदी, हमरा का खैला है। मार की होत मेहरारुआ हाड़िया खपड़ी से वही से जिदी आयल है, देखित ना कैसे भकुआइल है। हेलो सुरुटिया के मामी। हाँ बोला ना, कोची कहा हाला? काहे थियो कि देखा ने ऑनलाइन वाला गेल हो कुछ सामान लेकर के रख लिया। काने ऑनलाइन वाला है, हम दूरे पर ही आई भेजा ना। अच्छा ठीक है, दूरवे पर आ गया हम भेजा, ये अभी कन्हाई माटो के दूरवा पर है। अच्छा भेजा ना, दूरे पर ही है वैसे बोला। हा पान खैले जैसे ऐसे ऐसे बोले थे, काहे ठीक वो तोहरे सामान हो रख लिया। अच्छा ठीक है राख लेवे, बड़ा पान खा के ससुराल जा। एगो शायरिया सुन रहा है ना कि पान में लाली नहीं तो पान खाना छोड़ दो, और ससुराल में साली नहीं तो ससुराल जाना छोड़ दो। अच्छा बड़ा शायरी निकाल रहा ले, हमरा से बढ़िया मिल गए कोई का। धरती खोजू पताल खोजू और खोजू आसमां में, धरती खोजू पताल खोजू और खोजू आसमां में, पर तोरे जैसा कोई न छोट की तू बसा हमारा आत्मा में। कौन कहता है कि चनारमा में दाग है, जमानी तो छोड़िए बुढ़ारी में भी आग है। बस इतना ही प्यार जिंदगी भर करते रहिए भैंसुर जी, जितना प्यार हमनी दोनों में आज है। एक बार जरा हमरो सुन ला, चांदी के चम्मच कमल के फूल, और जहना छोटकी तू जैबा हमरा भूल, तहने हम जी वो फांसी पर झूल। अच्छा चुप रहा, कहला सुबत बोलत रहल का रहा, काहे थियो ना कि अगलो पर सालवा वाला रखा। बिनेसर जी के घारी ही है जी। हाँ दीजिए ना, कौची है? लीजिए ये पकड़िए, कह रहे हैं गंगार के रास्ता कौन वाला है जी? देखा ऐसे चल जी है, आगे एगो मोड़ मिल तो ऐसे चल जी है गंगार। कौची एकरा में है मम्मी? देखी ना अब एकरा में कौची है, खोली ता ना। साड़ी है मम्मी, कहाँ से लेनी? रखा ना, कहाँ से ले लिया? दुकान से ले लिया, कहाँ से ले लिया? का हो धनेसर भैया, आज बड़ी सवेरे दारू पिए ला बैठ गनी हो? आओ बाबू आओ, आज भर हमर हाथ से दारू पी ले। नहीं भैया, जाए तू जरा सा खेत पर बोझा बनेल हो, कल से कहाँ चल जीवा बाहर? हाँ समझी कि बाहरे चलल जाए थी, अब भैया से जिंदगी मुलाकात होतो कि नहीं होतो। आवे नहीं गिलास पी ले ना हमारे हाथ से। लावे न भैया, इतना प्यार से कहते हैं तो एक गिलास पी ले हिया। बस रहे दे भैया, अब ना हम जाइयो, हमरा बोझा बांधे हो। ठीक है जो, आनंद रह बाबू। आगे मैया बापा अभी तक ला सुतले होगे, जाके उठावी ना, कितना दारू पी लेल को अभी तक ला ओकरा निशाना फाटलो है। पापा ए पापा उठी ने पापा, मामी बोले था। नहीं उठो तो पानिया उझाल लगे, कितना निशा लागल है कोड़ फुट्टा के। पापा ए पापा, मम्मी पापा कुछ नहीं बोले था। नहीं बोले था, कितना कोड़ फुट्टा पी लेल के है, रातिया पी के अभी तक लोकर निशा ना फटले हटी तो। ए जी ना सुना है, अभी तोहर बिहान ना होले है, उठा ना जी। हो बापा कुछ न बोले था तू गे मैया, दौड़िया हो बापा। आय हो बापा, कोची हो गले बापा, छोटके अनखान हनियन पुके थे बापा। देखा देखा बाबू, कल पंचायती लाज देखा बोले कैसे कैसे घरवा में चोरवानियन ढुकल जाता है। कोची होले छोटकी? आई हो बापा, देखा ना भाईवा कुछ न बोले था तू। ननका ननका रे धनेसरा, ए धनेसरा न सुनी रे। कुछ न बोलो बापा। दा तोरी बहन के लग पातिया तोरा हर घड़ी ही सुझाव देखी ने सब बाले बच्चे रोए था तू कौची होलो चलही ने। धनेसरा धनेसरा ए धनेसरा तोरिया हो बाबा। कौची होले बिनेसर भैया? अरे बाबू जरा जल्दी गाड़िया बुला करके ला ले चल डॉक्टर वहीं हम ननका कुछ ना बोले तो बापा। अरे चुप रहने हुआ बका रहने का ले होले को चिकन संजय के ठीक है बैठ के दारू पी रहा हल। ए फेकन भाई जरा जल्दी गाड़ी लेके चली तो धनेसर भाई के बड़ी जोर से तबीयत खराब है। गेलो गाड़िया बुलावे जल्दी बुलावे न त लगाओ सास उस ना चल रहा है। आय हो बापा कुछ बोला ना ननका। आय हो बापा हमार ननका कुछ हो गले बापा बोला ननका। ए ननका हम हो जाइए बोले थियो ननका। Oh no. चल चल ले चल गाड़िया आगे लो। कौची होल बाजी कैसन हल थी? Oh no. नहीं ठीक है छोटकी धनेसर खत्म हो गया फालतू के डॉक्टर वहीं ले जाता थी। हट ऐसे कहे बोला पागल नियन जी। आदू तरीके हम खुद ना सोच चाप करके देखा इसे सासू चलते ना खत्म हो गई की। आय हो बापा ये कहल हो कल दारू पिए थले से हमरा कहल के आज भर भाईवा के हाथ से दारू पी ले बाबू कल से मिलबो कि नहीं मिलवा। Oh no. अरे साला लगता है प्लानिंग कल ही से बनैले था कि नहीं बचना है तो नहीं बचना है और लगता है रात में पॉइजन खा करके सूत गया। ए जी हमानियो कल मिलथिन से कहली का भैया खाली घूरल चला है बोझवा कहना ढोवा त कहथिन कि हम कहले ढोइया हमरा का खइला है का दीदी तू हाल है ना सब नहीं। Oh no. अरे साला इसका मतलब वो पहले ही मारे के प्लान बना लिया था इसलिए सबके बोल रहा था। एकरा बहन के मेहरारू के कारण धनेसर भैया गरान से प्राण त्याग दिया। Oh no. अभी निंगोड़ी के फाइल हो गई है तो मनाइते हली कि कहीं ना हमर भातरा मार जाए। अब कैसे कहोले से कौन जाना है हमरा तिरड़िनिया पर साक लगाए होने सका यही नहीं मार दिल को। नहीं नहीं इसको कोई मारा नहीं बेचारा इंसान आदमी था पारा पंचायती बैठा से 10 गो आदमी में इसको शर्म लगा से गरान से प्राण त्याग दिया। हे भगवान ऐसा मेहरारू दुश्मनों को ना दी हम मालिक। हेलो सर हम धनकुटनी बीघा से बोल रहे हैं एगो यहाँ को मर्डर हो गया आकर के जांच पड़ताल कीजिए। Oh no. ठीक है प्रशासन भेज रहे हैं रखिए। तोरा बिनेसरा जाए वाला तो चलिए गलो लेकिन तोरा छड़वो नहीं फंसाइए दवो आवे था तुम बापा यही जवाब कैसे दे वहीं से।